के जाने माने प्रकाश अवस्थी सर हवय, अउ एक गुइयां 2 म गुंडा के रोल करे हवय, तो सर से गोठ बात करबो। तो सर, फिल्म के बारे में का बोलना चाहत हव? गुंडा के थे यार, मैं कटोरी छेड़त रहा पिक्चर में। तो सर, लास्ट में सर एला डॉन कहिथे भाई। ऐसे, अच्छा। हाँ, हाँ। तो ठीक है, तो हिसाब से ठीक बोले हैं। तो मैं ह डॉन के किरदार करे हंव। मोहित भाई मोला बोलिस कि भैया ये रोल करना है, तब मैं मोहित भाई के कहे में ये रोल ला करे हंव, दाढ़ी वाड़ी बढ़ाए हंव, थोड़ा अलग लुक में लाए के कोशिश करे हंव। तो मोला ये रोल करके बहुत अच्छा लगे। सब जन अपन अपन रोल ला बहुत अच्छा बखूबी निभाए हे। आप पिक्चर देखहू तो आप मन ला पिक्चर के कहानी भी अलग हट के मिलही। हाँ, हाँ। हर झन के रोल आप ला अलग, माने चाहे दिलेश के रोल हो, चाहे अमलेश के रोल हो, सबके रोल अलग मिलही आप ला। तो सर, ये फिल्म में आप मन ह डॉन के रोल करे, और लेकिन पहली आप मन ह मया 2 में मया वाला फिल्म बनाए हे, और टूरा रिक्शा वाला में भी मस्त हंसा हंसा, एकर बारे में आप मन का बोलना चाहते हैं? देखो, मैं लगातार हीरो करत रहे हूँ और बहुत समय बाद में ये विलेन करे के मौका मिलिस। तो ये तो दर्शक के अपन और प्रोड्यूसर के अपन सोच है, प्रोड्यूसर के सोच के हिसाब से दर्शक मन ला भी अलग रोल देखही तो मन ला अच्छा लगही करके रोल ला करे हंव भाई। ऐसे। सर, एक आध ठन गाना हो जातिस जे फिल्म के। फिल्म के गाना का यार, मैं डायलॉग बोल देता हूँ, और जो डायलॉग है ओमा अच्छा, अच्छा, डायलॉग। कि बड़े बड़े आए इन गुंडे हटिया इन ऊपर डार गए, सदानंद वो झील है। हाँ। अरे कौवा कतकोन उड़ ले, कतकोन ऊंचा उड़ ले, लेकिन एक दिन ये चील के पंजा में आना ही पड़ता।